अथ श्री सरस्वती स्तोत्रम्। श्री शारदे नमस्तुभ्यं जगद्भवनदीपिके विद्वज्जनमुखाम्भोज भृङ्गिके मे मुखे वस। वागीश्वरी नमस्तुभ्यं नमस्ते हंसगामिनी नमस्तुभ्यं जगन्मार्त जगत्कर्त्री नमस्तुते। शक्तिरूपे नमस्तुभ्यं कवीश्वरी नमस्तुते। नमस्तुभ्यं भगवती सरस्वती नमस्तुते। जगन्मुख्ये नमस्तुभ्यं वरदायिनी ते नमः। नमस्तुते अम्बिकादेवी जगत्पावनि ते नमः। शुक्लाम्बरे नमस्तुभ्यं ज्ञानदायिनि ते नमः। ब्रह्मरूपे नमस्तुभ्यं ब्रह्मपुत्री नमस्तुते। विद्वन्मार्तन् नमस्तुभ्यं वीणाधारिणि ते नमः। सुरेश्वरी नमस्तुभ्यं नमस्ते सुरवन्दिते। भाषामयी नमस्तुभ्यं सुखधारिणि ते नमः। पंकजाक्षि नमस्तुभ्यं मालाधारिणि ते नमः। पद्मरूढे नमस्तुभ्यं पद्मधारिणि ते नमः। पद्मरूढे नमस्तुभ्यं पद्मधारिणि ते नमः। शुक्लरूपे नमस्तुभ्यं नमञ्जीपुरसुन्दरी। श्रीदायिनी नमस्तुभ्यं ज्ञानरूपे नमस्तुते। सुरार्चिते नमस्तुभ्यं भुवनेश्वरि ते नमः। कृपावती नमस्तुभ्यं यशोदायिनि ते नमः। सुखप्रदे नमस्तुभ्यं नमः सौभाग्यवर्धिनी। विश्वेश्वरी नमस्तुभ्यं नमस्त्रैलोक्यधारिणे। जगत्पूज्ये नमस्तुभ्यं विद्यां देहि महामहे। श्रीदेवते नमस्तुभ्यं जगदम्बे नमस्तुते। महादेवी नमस्तुभ्यं पुस्तकधारिणि ते नमः। कामप्रदे नमस्तुभ्यं श्रेयो माङ्गल्यदायिनी। सृष्टिकर्त्री नमस्तुभ्यं सृष्टिधारिणि ते नमः। जगद्विते नमस्तुभ्यं नमः संहारकारिणी। विद्यामयी नमस्तुभ्यं विद्यां देहि दयावती। अथ श्री सरस्वती स्तोत्रम्। श्री शारदे नमस्तुभ्यं जगद्भवनदीपिके विद्वज्जनमुखाम्भोज भृङ्गिके मे मुखे वस। वागीश्वरी नमस्तुभ्यं नमस्ते हंसगामिनी नमस्तुभ्यं जगन्मार्त जगत्कर्त्री नमस्तुते। शक्तिरूपे नमस्तुभ्यं कवीश्वरी नमस्तुते। नमस्तुभ्यं भगवती सरस्वती नमस्तुते। जगन्मुख्ये नमस्तुभ्यं वरदायिनी ते नमः। नमस्तुते अम्बिकादेवी जगत्पावनि ते नमः। शुक्लाम्बरे नमस्तुभ्यं ज्ञानदायिनि ते नमः। ब्रह्मरूपे नमस्तुभ्यं ब्रह्मपुत्री नमस्तुते। विद्वन्मार्तन् नमस्तुभ्यं वीणाधारिणि ते नमः। सुरेश्वरी नमस्तुभ्यं नमस्ते सुरवन्दिते। भाषामयी नमस्तुभ्यं सुखधारिणि ते नमः। पंकजाक्षि नमस्तुभ्यं मालाधारिणि ते नमः। पद्मरूढे नमस्तुभ्यं पद्मधारिणि ते नमः। पद्मरूढे नमस्तुभ्यं पद्मधारिणि ते नमः। शुक्लरूपे नमस्तुभ्यं नमञ्जीपुरसुन्दरी। श्रीदायिनी नमस्तुभ्यं ज्ञानरूपे नमस्तुते। सुरार्चिते नमस्तुभ्यं भुवनेश्वरि ते नमः।
कृपावती नमस्तुभ्यं यशोदायिनि ते नमः सुखप्रदे नमस्तुभ्यं नमः सौभाग्यवर्धिनि विश्वेश्वरी नमस्तुभ्यं नमस्त्रैलोक्यधारिणे जगत्पूज्ये नमस्तुभ्यं विद्यां देहि महामहे श्रीदेवते नमस्तुभ्यं जगदम्बे नमस्तुते महादेवी नमस्तुभ्यं पुस्तकधारिणि ते नमः कामप्रदे नमस्तुभ्यं श्रेयो माङ्गल्यदायिनि सृष्टिकर्त्री नमस्तुभ्यं सृष्टिधारिणि ते नमः जगद्विते नमस्तुभ्यं नमः संहारकारिणि विद्यामयी नमस्तुभ्यं विद्यां देहि दयावती अथ श्री सरस्वती स्तोत्रम् श्री शारदे नमस्तुभ्यं जगद्भवनदीपिके विद्वज्जनमुखाम्भोज भृङ्गिके मे मुखे वस वागीश्वरी नमस्तुभ्यं नमस्ते हंसगामिनी नमस्तुभ्यं जगन्मार्त जगत्कर्त्री नमस्तुते शक्तिरूपे नमस्तुभ्यं कवीश्वरी नमस्तुते नमस्तुभ्यं भगवती सरस्वती नमस्तुते जगन्मुख्ये नमस्तुभ्यं वरदायिनी ते नमः नमस्तुते अम्बिकादेवी जगत्पावनि ते नमः शुक्लाम्बरे नमस्तुभ्यं ज्ञानदायिनि ते नमः ब्रह्मरूपे नमस्तुभ्यं ब्रह्मापुत्री नमस्तुते विद्वन्मार्तन् नमस्तुभ्यं वीणाधारिणि ते नमः सुरेश्वरी नमस्तुभ्यं नमस्ते सुरवन्दिते भाषामयी नमस्तुभ्यं सुखधारिणि ते नमः पंकजाक्षि नमस्तुभ्यं मालाधारिणि ते नमः पद्मरूढे नमस्तुभ्यं पद्मधारिणि ते नमः पद्मरूढे नमस्तुभ्यं पद्मधारिणि ते नमः शुक्लरूपे नमस्तुभ्यं नमञ्जीपुरसुन्दरी श्रीदायिनी नमस्तुभ्यं ज्ञानरूपे नमस्तुते सुरार्चिते नमस्तुभ्यं भुवनेश्वरि ते नमः कृपावती नमस्तुभ्यं यशोदायिनि ते नमः सुखप्रदे नमस्तुभ्यं नमः सौभाग्यवर्धिनि विश्वेश्वरी नमस्तुभ्यं नमस्त्रैलोक्यधारिणे जगत्पूज्ये नमस्तुभ्यं विद्यां देहि महामहे श्रीदेवते नमस्तुभ्यं जगदम्बे नमस्तुते महादेवी नमस्तुभ्यं पुस्तकधारिणि ते नमः कामप्रदे नमस्तुभ्यं श्रेयो माङ्गल्यदायिनि सृष्टिकर्त्री नमस्तुभ्यं सृष्टिधारिणि ते नमः जगद्विते नमस्तुभ्यं नमः संहारकारिणि विद्यामयी नमस्तुभ्यं विद्यां देहि दयावती अथ श्री सरस्वती स्तोत्रम् श्री शारदे नमस्तुभ्यं जगद्भवनदीपिके विद्वज्जनमुखाम्भोज भृङ्गिके मे मुखे वस वागीश्वरी नमस्तुभ्यं नमस्ते हंसगामिनी नमस्तुभ्यं जगन्मार्त जगत्कर्त्री नमस्तुते शक्तिरूपे नमस्तुभ्यं कवीश्वरी नमस्तुते नमस्तुभ्यं भगवती सरस्वती नमस्तुते जगन्मुख्ये नमस्तुभ्यं वरदायिनी ते नमः नमस्तुते अम्बिकादेवी जगत्पावनि ते नमः शुक्लाम्बरे नमस्तुभ्यं ज्ञानदायिनि ते नमः ब्रह्मरूपे नमस्तुभ्यं
ब्रह्मापुत्री नमस्तुते। विद्वन्मार्तन् नमस्तुभ्यं वीणाधारिणि ते नमः। सुरेश्वरी नमस्तुभ्यं नमस्ते सुरवन्दिते। भाषामयी नमस्तुभ्यं सुखधारिणि ते नमः। पंकजाक्षि नमस्तुभ्यं मालाधारिणि ते नमः। पद्मरूढे नमस्तुभ्यं पद्मधारिणि ते नमः। पद्मरूढे नमस्तुभ्यं पद्मधारिणि ते नमः। शुक्लरूपे नमस्तुभ्यं नमञ्जीपुरसुन्दरी। श्रीदायिनी नमस्तुभ्यं ज्ञानरूपे नमस्तुते। सुरार्चिते नमस्तुभ्यं भुवनेश्वरि ते नमः। कृपावती नमस्तुभ्यं यशोदायिनि ते नमः। सुखप्रदे नमस्तुभ्यं नमः सौभाग्यवर्धिनी। विश्वेश्वरी नमस्तुभ्यं नमस्त्रैलोक्यधारिणे। जगत्पूज्ये नमस्तुभ्यं विद्यां देहि महामहे। श्रीदेवते नमस्तुभ्यं जगदम्बे नमस्तुते। महादेवी नमस्तुभ्यं पुस्तकधारिणि ते नमः। कामप्रदे नमस्तुभ्यं श्रेयो माङ्गल्यदायिनी। सृष्टिकर्त्री नमस्तुभ्यं सृष्टिधारिणि ते नमः। जगद्विते नमस्तुभ्यं नमः संहारकारिणी। विद्यामयी नमस्तुभ्यं विद्यां देहि दयावती। अथ श्री सरस्वती स्तोत्रम्। श्री शारदे नमस्तुभ्यं जगद्भवनदीपिके। विद्वज्जनमुखाम्भोज भृङ्गिके मे मुखे वस। वागीश्वरी नमस्तुभ्यं नमस्ते हंसगामिनी। नमस्तुभ्यं जगन्मार्त जगत्कर्त्री नमस्तुते। शक्तिरूपे नमस्तुभ्यं कवीश्वरी नमस्तुते। नमस्तुभ्यं भगवती सरस्वती नमस्तुते। जगन्मुख्ये नमस्तुभ्यं वरदायिनी ते नमः। नमस्तुते अम्बिकादेवी जगत्पावनि ते नमः। शुक्लाम्बरे नमस्तुभ्यं ज्ञानदायिनि ते नमः। ब्रह्मरूपे नमस्तुभ्यं ब्रह्मापुत्री नमस्तुते। विद्वन्मार्तन् नमस्तुभ्यं वीणाधारिणि ते नमः। सुरेश्वरी नमस्तुभ्यं नमस्ते सुरवन्दिते। भाषामयी नमस्तुभ्यं सुखधारिणि ते नमः। पंकजाक्षि नमस्तुभ्यं मालाधारिणि ते नमः। पद्मरूढे नमस्तुभ्यं पद्मधारिणि ते नमः। पद्मरूढे नमस्तुभ्यं पद्मधारिणि ते नमः। शुक्लरूपे नमस्तुभ्यं नमञ्जीपुरसुन्दरी। श्रीदायिनी नमस्तुभ्यं ज्ञानरूपे नमस्तुते। सुरार्चिते नमस्तुभ्यं भुवनेश्वरि ते नमः। कृपावती नमस्तुभ्यं यशोदायिनि ते नमः। सुखप्रदे नमस्तुभ्यं नमः सौभाग्यवर्धिनी। विश्वेश्वरी नमस्तुभ्यं नमस्त्रैलोक्यधारिणे। जगत्पूज्ये नमस्तुभ्यं विद्यां देहि महामहे। श्रीदेवते नमस्तुभ्यं जगदम्बे नमस्तुते। महादेवी नमस्तुभ्यं पुस्तकधारिणि ते नमः। कामप्रदे नमस्तुभ्यं श्रेयो माङ्गल्यदायिनी। सृष्टिकर्त्री नमस्तुभ्यं सृष्टिधारिणि ते नमः। जगद्विते नमस्तुभ्यं नमः संहारकारिणी। विद्यामयी नमस्तुभ्यं विद्यां देहि दयावती।